साईं बेड़ा बने लाई हाणे थी वियो न कमु सफ़ा माशू अमा सोनी वारो कर जुड़ दुखा मां वञा थो मच्छी जो शिकार कर ऐं इठो ई मच्छी मारे तो वटि पहुतो त हा सम्झ त अॼु जे बोड़ जो बंदोबस्त थी वियो चाचा इहा मोई मच्छी त मूंखे ॾिठे बि नथी वणे खाइण त परे जी ॻाल्हि आहे ना त मिटी खाईंदा आहिनि ऐं तूं बि ना घिरी ना कर मिटी खा जे मुंह कमल अचनि ॾाढी सोहणी ऐं सेफ्टी लॻंदी वठो अरे सोचो हिन मिस्कीन जे मथां एॾो ज़ुल्म कनि था केॾी महिल थो ॾिसां त तूं हिन जे मथां यार बांभरियो थो अचे पियो हा अरे ज़ाल आहे तुंहिंजी बाबा दीदी ॼाणे ज़ाल खे बाबा हिन खां बाद में जेके शादियूं कयूं न उहे बि 5 ॿार जूं मायूं लॻी पयूं ऐं हिन सिज खे अलाए कहिड़ो नर्क सिखी वियो हिन जे हथ में हा हिन जे हथ में आहियूं अरे इहो अलाह साईं जे हथ में आहे जंहिंखे औलाद ॾे बाबा जेकॾहिं मुंहिंजो वक़्तु हुजे न त हिनखे चकनि सां ॿुटू ॿुटू करे छॾियो जॾहिं पुठी निभा जी हिन घर में आयो न हिन घर जो पाणी सुकी वियो अलाए करे मूंखे नाक खाधो जो हिन रंगत सां मां रहूं नथी मुंहिंजी ज़िंदगी तबाह थी वई अलाए छॾाई मूंखे तो Okay.
बस दुआ कर इस्लामाबाद वाली भंग भटारी जो हिकिड़ो चमन लगे पोइ ॾिसजांइ कीअं तो उॾामी थोचाणास मुंहं में बाक़ी लाड़काने वाली बूटीअ ते अखी उलर कोन थी करे हथ त उथे ई नथो अरे कैसे हथ नथो अथई अरे इने तू त टाले थोरे हाथू पासू ते ॿियो वरी कैसे बस गादी गावत के पोइ मुस मोखण मुंहिंजे था इहो हिन चिड़की फ़क़ीर जो चैलेंज आहे कंहिंखे अरे इन हाथूअ खे ॿियो वरी कंहिंखे याली हक़ न गोॾनि खां मथनि न गोॾनि खां मथनि निकिर जाए कान त किनी थी ईंदी मुंहिंजो को आसो कोन्हे अरे कंहिंखे पोइ चैलेंज करी भाऊ भंग खे ॿियो हिन मुंहिंजी भेण साइण खे जंहिं वक़्तु अचु हेॾी उठ जे चप जे ज़बान कढियूं पई थी आहे रोज़ दी तुंहिंजी गिला करे हा बस मोड़ा साई कजाए अरे नालो तो खयो न हाँ हाँ कलंदर हाँ भेटाई भलारा भाऊ ज़बान मुंहिंजी हुई पर इन कर सम्झ नालो अधे खयो हुयो हिनजो छा थो चवे कुछ भी ना है अम्मा जो कसम अम्मा जो कसम अम्मा जो कसम गिला दे करी अभी तक है तो कुछ हो जा अम्मा सोनी मच्छी मारे आयो आहियां बारो कर चढ़े वक्त के लायो शिकार जा धक्का मां सोनी तू कर खाने वाली कोई अम्मा सोनी ओ सोनी सोनी चीचो चाचा अचण में एतिरी देर टाका पे चाचा हाँ पई टाके हैं पंहिंजो अंदर पे टाका चाचा जेको उडली निकिरी वियो आहे सेवा ॾेई सेवाइण जी कोशिशि पई कर हाणे त सुईअ जो बि संदो न आहे रहियो सूर सही साह सिधी थी संभलिया विलायती माण्हुनि वारी ॻाल्हि थी करे हाँ हे मच्छी मारे आयो आहियां मच्छी हाँ असली पहिरीं कुड़ीअ में जी कणकी कंगू थले खणी आयो आहियां अचे वॾो अचे केॾी न मुक़दर वारी आहे हीअ मच्छी जो हिक ई कुड़ीअ में साह ॾे अरे खोड़ सब नहीं निकलना नाउमीद न थी अल्लाह की रहमत मां नाउमीद न थी रब साईं वञ दूर देस वञ अस्सलाम वालेकुम चाचा अरे वालेकुम अस्सलाम बिस्मिल्लाह नबी में पुत्र खुशाबा वाह वाह ए शहर जो वही हलियो ते असा कुरान के सफा विसारे छडी दियो चाचा भला पंजाबी करे विसर आहिनि छा ही त मेडिकल जी नौकरी अहिड़ी आहे जो कन करण जी बि फुर्सत कोन थी मिले पई वाह
डॉक्टर थी वियो आई हां ऐं ॻाल्हाइण बि सिखी वियो आई असली सफ़ा साहबन वारो हा बस चाचा तो दुआ कर अधु डॉक्टर थी विया सिर्फ़ु एतिरी दौड़ सां पूरो डॉक्टर थी वेंदुसि एला वॾी जमानत ॾिनी मुंहिंजा अब्बा मुंहिंजे मरहूम भाउ जी निशानी आहे ख़बर थी तो छा चवंदो छा चवंदो अदोरो चवंदो त नदी में पुट खे कंदुसि त डॉक्टर कंदुसि अला साईं मुंहिंजी ख़ुदाई आहे अब्बा तो मरहूम जा सभु ख्वाब ई पूरा करे ॾेखारे बस चाचा तो दुआ कर हे डॉक्टर यार काथे आहे अब्बा इहो सफ़ा एतिरो थी वियो आहे सफ़ा न कंहिंजी ॿुधे थो न करे थो रुगो सॼो जहाड़ो कावड़ चाचा तू परेशान न थी मां आयो आहियां न सभु ठीक थींदो अरे वो मुझसे माण्हू अंदरि वेठो थी अब्बा कचहरी काथे आहे आशो ओ आशो अस्सलाम वालेकुम चाचा साईं अब्बा वालेकुम अस्सलाम अरे अकबर आई छा बिस्मिल्लाह अब्बा खुश आहे अब्बा चलो चाचा हलो तव्हां त ठीकु ठाक आहियो चाचा भेण सोणी सां मिलणो आहे हा अब्बा छो न तुंहिंजी भेण आहे ज़रूर ज़रूर वेह अब्बा वेह त मां सॾु थो कयां वेह सोणी थी आहे अम्मा सोणी आई चाचा हा अकबर आयो अथई वञी मिलीसि अकबर भाउ मालिक करे ॾाढा ॾींहं लाइ छॾी था छरी जीअं लारी त नथुसि पहिरियां मां तोॾे हलियो आयो आहियां अदा पोइ बि काफ़ी दिन खां पोइ आयो आई हा भेण पेट मुंहिंजे परदेसी कयो महांगाई एतिरी वधी वई आहे ग़रीब जो तो जीअण ई जंजाल थी पियो ॻोठ में सखणो वरी छा कयां हिन ई करे मां शहर हलियो ॾिठई चरी ॻाल्हियुनि ॻाल्हियुनि में त मूंखां विसरी वियो हेॾे सोचण छा शहर जो हलवो तोखे पसंदि आहे न अच वटि अदा तूं ही तकलीफ़ छो कई मूले ज़रे ज़रे वठी अची आहे हाँ चरी थी अच्छा ये तो कहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं थी कनि तोखे इन जूं ॻाल्हियूं सम्झ में कोन ईंदियूं तोखे मां थो सम्झायां हलो त हलो अकल खान जेकॾहिं तोखे भेण एतिरी प्यारी आहे न अठी भरे विहारियसि बाक़ी रोज़ रोज़ इहो मुंहुं खणी भॻो बीठो आहीं इहो मूंखे पसंदि न आहे आशिव सोणी मुंहिंजी भेण आहे ऐं मुंहिंजे हिते अचण ते तोखे एतिराज़ कयो एतिराज़ न चिड़ आहे मूंखे चिड़ तुंहिंजी भेण मुंहिंजे ॾांहुं अची न आहे हिन जे करे चवाए थो वठी वञी घर किले सां वठी छॾियसि हाणे न को बहितर हो त मां कुतो पालिया उहो भलो आशिव ज़ुबान संभाले ॻाल्हाए अरे किथे निड़ी ते लत ॾेई काकड़ मां ज़ुबान न कढी छॾाए हिन खां पहिरियां ही मुंहिंजा हथ उथ निकिर मुंहिंजे घर मां निकिर हलो मुंहिंजी भेण जो भाती थी पए तॾहिं मां तो जाइए साड़ भरिया सुखुन तो बर्दाश्त कयां त सूअर सुधारण मूंखे बि ईंदा आहिनि मुल्क में तो जाइए वाजत अरे तो जरा कई मां ये थोड़े छड़ा तू मुझे दर्शाया एतरो एतरो मुखार नथी निकल मुझे घर मां अरे तू मौत पर तू भी नथी किथे न थे जो एक भाज था एक भेड़ भेड़ा थी वने बक बक नथो निकल तो जरे रखो जाता रहा अरे दिमाग का खराब गया तू तो सियानो आई है ना तू ही मुड़ी बन हेमा तो बहुत बता तू वन घर यार पाते ठीक है नदीम तू तो चली तो मुड़ी तो अरे न ते हिंजू रड़ियो पूरा राज बुधया मस्त बरस गवा अरे
तव्हांजी नाटक कई करे त असांजा हक़ हरामी खणी वञनि था पिया पैसा वठी हिकु पैसा वठी मिसरनि जो नुक़सानु करण वारो अरे तव्हां पंहिंजी ईंदड़ पीढ़ी खे बि न आराम में न फिटी कयो जितां खे केरु बि न करे सघंदो केरु बि न मरो बुरी मरो त भई मौत क़बूल न कंदो बुरी मरो त दिलि दुखंदो सही थी वञो हलो दुनिया जी का भी ताकत आंसू जो मथो पाण का नथी रोके सके अरे पर हो त शहर वियो हाणे शहर वियो आहे तेरी भाॼियो मरवान अॼु मां बि भंग भटारीअ जा 7 कूंडा पीआयोसि त इन आंसूअ सां पानी थी वञा पीर ज़ोरत जो निकिरी वियो न त अॼु टुकर करे छेतियूं करे छॾिया था चाचा इहो त ॿुधाए ईंदो कॾहिं अरे हो हाणे हीअ शहर वियो ईंदो कॾहिं थी सघे थो सुभाणे अचे बॾियारा रहे हुनजी मर्ज़ी आहे हाणे शाबाश पोइ मां बि सवा घड़ी इंतज़ार थो कयांसि तारीख़ तब्दील थी आंसू देर कई त पोइ कंपनी ज़मीआर न हूंदी तारीख़ तब्दील थी वई
अरे हो सुभाणे ईंदो वो बि चाणो टारे पोइ ईंदो हा उन जो मसलो आहे मुंहिंजो न अरे मिर्च तुंहिंजा भाग निकिरी वई साईं नतन सफ़ा टिक रखिया आहियां अरे हिकिड़ो मिंट बीहो यार अरे वक़्त तोखे पकड़ अरे हे मां घणो पैसा खणी था वक़्त सॾ लॻी पई आहे तुंहिंजी यार बीहो अचां थो मां बीह ते छा था लड़ो बाबा ओ इहो बि नालो अलाए छा था थी वियो पंहिंजो छा चवंदा अथव इहो? बिलो हा बिलो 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 और रात जो बिले मुंहिंजो खीर विञायो हाणे मूं बि वाइदो करे छॾियो त बिलो हथ आयो न हिन जो हथो बात ज़रूरु कंदुमि भाउ घटि में घटि खटे छा कोन्हे हले निकिर निकिर अब वञा तो पैसा खण विसरी विया ओॾे भागी ॾाढे मरी वई आहे पैसा खणी आ हा इहे न कर बेली इहे न करे अरे हिन भाॼीअ जी तव्हां अर्श न वञी पहुचे त तंबु न थी वञो हड़ई हा अरे बाबा वाह तूं बि कमाल थो करे हाणे हिन ॾाढ जी पतो लॻंदी असां दुख थींदासीं रोई छाजे करे रोई छो थी मां हिन हचारे जो बि को ॾोह कोन्हे को कुझु कोन्हे पाड़े में ॿियनि जा ॿार थो ॾिसे न त हिन जो बि हियाव थो छॾे अलाह साईं तुंहिंजे बि जॾहिं करे मुंहिंजे अलाह साईं चङाई कर परेशान बुकू काटियूं ॾाढनि जा डब आहिनि मुंहिंजा मौला मूंखे हिकु भेरो मारे मौत ॾेई छॾ फिर जो मौत मूंखां पियो नथो वञे जेकॾहिं मुंहिंजी अबागी कुख आबाद नथी थिए त इनमें मुंहिंजो कहिड़ो न तुझे करके लाया तुझे अमेरिका सवाए को आवाज नहीं कर सका लेकिन मुझे पेड़ो दो एक संसार के सर्जनहार जाहिरी सजने जाहिरी बद ने जब मुझे ताज सको तंदू करे तोड़े मारे तन मुझे मुझे बोला मार कर मुझे हाँ चाचा खेड़ है मुझे कच्ची चौबी खटाण मच्छी जो त खावा हाँ खटाण मच्छी त जल्दी कढई पई ओ मुंहिंजा मौला तूं ॿुधण हारा मुंहिंजा मौला बड़ करे छॾई मूं मिस्कीअ ते अब्बा इहा ख़ुशख़बरी थई हा मां बणजण वारी आहे ऐं मां ॾाढो हा वञा थो सॼे ॻोठ में वञी मिठाई थो विरायां हा खाओ भले वक्त ते आयो आहियां भले वक्त बस चाचा मैं चाहिए भी हलियो आयो आखिर सोनी जो भाउ जो आहियां ॿियो त हिन जो मूंखां सवाइ आहे केरु हू मवाली जेको न जीअरनि में न मुंहंनि में इहे बयारूं हाणे न ॾे तोखे ख़बर आहे अलाह साईं असांजी मुदत खां पोइ त ॿुधी आहे मां समझस कोन चाचा सभु सम्झाया थो बाबा तूं मामो बणजण वारो सुहिणी धीअ मां ऐं मां बणजण वारो ॾाढो हा सॼे ॻोठ में मिठाई विराया
तुझे लाइ बि कठी तो जा खटाइण जो कूलो हली अंदर तो रखाए सब पाण खाओ जाए क्या बात शुक्र थी मुझा रब पाक तुझा लखे माशाल्लाह माशाल्लाह भेण तुझे हा बुधी तुझी रब पाक तुझी झोली आबाद कर छी मां मां मामा पण जे वारो आया घणा खुशी न थी छो हां भला इनमें खुश थियण जी ॻाल्हि कोन्हे तू मां पण जण वारी आई अदा ये खुशियों भी न ॾाढियूं अजीब हूंदियूं आहिनि कॾहिं कॾहिं दुखनि में बदिलजण में देरि न आहे लॻी शरी वाही त सही कर अरे सालनि खां पोइ अहिड़ी का ख़ुशी जी ख़बर ॿुधी आहे उनमें बि तुंहिंजे निराशाई वारियूं ॻाल्हियूं शाबस चरियो दिमाग़ मुंहं में मुंहं भाॼी के खुशियूं पाए किथे पवंदियूं आहिनि मूंखे इहो ॿुधाए त तूं इहे ॻरियूं ॻाल्हियूं सिखी किथां आहीं अहिड़ियूं ॻरियूं ॻाल्हियूं न कर तोखे आराम जी सख़्तु ज़रूरत आहे ठीकु आहे तूं आराम कर ऐं हा हे कुझु पैसा आहिनि हे तूं रख पाण वटि ॾुखे वक़्त में तोखे कमु ईंदा ठीकु आहे अदा हिनजी कहिड़ी ज़रूरत आहे तूं पाण ग़रीब आहीं भेण इहा गुरबत जी गप त पंहिंजे वजूद खां मिलणी न आहे अच्छा तूं वठ हे तोखे कमु ईंदा रख रख ठीकु आहे ऐं पंहिंजो ख़्यालु रखजांइ हाँ मां हलां मर्दनि जे माशरे में औरत जो वजूद कंहिं खेॾे जीअं हूंदो आहे कंहिंखे वरहनि जो सस्तो सामान सम्झी खेॾियो मारियो ऐं खपायो वेंदो आहे परेशान न थी अरे मां आया न
डॉक्टर सजाद तुझो दोस्त आहे हुन मूंखे दिलि ठाहे ॾिनी आहे त तुंहिंजो बहितर खां बहितर इलाज थी सघे थो पियो तूं परेशान न थी ठीकु आहे काके हुन जी तबियत ख़राबु आहे मां हुन को थी अचां ऐं हा सोनी भाॼी खां तोखे माफ़ी था घुरिजे मासूम ते लॻाई करे अंदर मुझो खाली खोखलो हुयो ऐं लंबो मां मिस्किन ते लॻाई करे मालिक पांच बाबू मुझे सदके इन साल में माफ के जान इन साल में माफ के जान हाशिमा तू अच्छी नहीं मुखे दिखता लगा चाहिए भी आज मतलब कटोरे कटी तो मुझे ठंड तो है ना आखिर कुदरत हमारे मुझे भी बुद्धि लती चाहता ना तो अल्लाह के क्या देर आए पर अंधेर ना आए तू खामोश क्यों आई मना थी कब तुझी साल आया मां तो के क्वेश्चन करण जे लाइ दस आयो पर मुझे वक्त कुछ भी न हुयो हाणे आखिर कुदरत वारी मुझी बुद्धि लगी आहे छोने बंदी या बस कई मां ठठोली नहीं कया तू परेशानी न करे आई ना मां तो का खेली शती कर रहा वो न करे तो मैं तुझे बाहर की हाथ फेर वाली आया तो मुझे बाहर जी हाथ फेर वाली तो परे थी परे आते बका परे आते आजिम अरे जीवन हली हम तो भाकर पाए ए बाबा अल्लाह साईं साजी बुद्धि थई अरे तू पी पण जण वारो हा मां डाडू मां थोड़ी कोई न के न बुधायो वो बुधायो मां सच्चा मुखे तो काम ही गाली सब जब लगती है तो अच्छा चल रहा है मुखे
वठण आयो हल हलो केॾा आंदा मैं काने ते मुझे के संत जुमियूं गंगे जो दर्शन कंदीअ साफे के सिंगंदीअ त पुट मूं जहिड़ो सादड़ो ॼमंदी अरे अरे बस ठहियो मां ठकिया फिज़ूल जूं ॻाल्हियूं भेण पंहिंजी पर आहे त न्याणियूं पंहिंजो पहिरियों औलाद पंहिंजे अबाणनि घरनि में जनमी थियूं आहिनि तंहिंजे करे असां तोखे वठणु आहियूं हल तयारी कर हल अदा तव्हां वञो हाशिम सही न आहे मूंखे मूंखे ॿिए दफ़े वठणु अचो मूं में अञा देरि आहे अदा छा आहे आसिम खे भाऊअ खे भंग जो प्यानो हणायोसि ठीकु न थिए त मुंहिंजी ॾाढी कोॾियो सां था अचूं कामण जी घोड़ीअ खे भाऊ हासिम वारो आज़ो थी पियो हुयो सवाईअ जी सुर्क पहुतसि हाय हाय सरदार सच में सगी थी पई अरे अरे बस ठहियो मवाली तूं त इहो बोड़ हारण छॾ सोनी छा थियो आहे शहर खे अलाए ख़बर न आहे अदा त हू जीअं शहर खां आयो आहे त हुते ट्रॉली पियो करे ऐं चाचा बि मुंहिंजे मथां कावड़ कयो वेठो आहे ठीकु आहे जंहिंमें तुंहिंजी ख़ुशी जेका तुंहिंजी मर्ज़ी हल फ़क़ीर